संसद आणंद महानगर पालिकाना सामान्य चूंटणीने वोर्ड नंबर 4 ना भारतीय जनता पार्टी उम्मीदवारों अल्ताफभाई, आकाश कुमार, चंपाबेन और फरदीन बानू। भारतीय जनता पार्टी आ वखते आ विस्तार में कहेवाय ने के 20 वर्षथी कोंग्रेसनुं शासन हतुं। ते शासनकाळ दरमियान अत्यार सुधी लोकोनी प्राथमिक सुविधानी रोड, रस्ता, ड्रेनेज जेवी प्राथमिक सुविधाना काम करवामां कोंग्रेस निष्फळ गई थी। आ वखते आ विस्तारना रहीशोनो जे जोम, जे उत्साह जोईने एवुं लागी रह्युं छे के भारतीय जनता पार्टीनी पेनल आ विस्तारमांथी जंगी बहुमतीथी विजय अपावशे। कारण के लघुमती समाजना जे उम्मीदवारो छे ए लोकोनो ख्याल छे, आ विस्ताરના રહીશોનો ખ્યાલ છે કે ભારતીય જનતા પાર્ટીના શાસનમાં હજના કોટા બીજા ડિસ્ટ્રિક્ટમાંથી, બીજા સ્ટેટમાંથી લાવી અને 2023માં લગભગ 9000 જેટલા હાજીઓ ગુજરાતમાંથી ગયા હતા। એ પછી 2024માં 14000 જેટલા હાજી ગુજરાતમાંથી હજ પડવા ગયા છે। એ પછી 2025માં 17000 જેટલા હાજીઓ હજ પડવા ગયા છે। એ ઉપરાંત આરટી હેઠળ लघुमती समाजना जे रिक्शा चलावतो होय एनो दीकरो पण इंग्लिश मीडियम में भणतो थयो। ज्यारे कोंग्रेसना शासनमां स्कूलोना फाफा हता, आजे लघुमती समाज गर्वथी कही शकीए छे के अमे माननीय मोदी साहेब, आपणा वडाप्रधान देशना नरेन्द्रभाई मोदी साहेब अने गुजरातनी भूपेन्द्रभाई पटेलनी सरकारना जे योजना छे आरटी हेठळनी मफत शिक्षण, एमां अमारा लघुमती समाजनो दीकरो भणे छे। तदुपरांत अल्पसंख्यक नाणां निगम, विकास निगम हेठळ 15 लाख रुपया सुधीनी लघुमती समाजना कोई दीकराने विदेश भणवा जवुं होय तो ते माटेनी लोननी पण व्यवस्था सरकार द्वारा करवामां आवे छे। एवुं ज नहीं, ए दीकरो 2 वर्ष सुधी ज्यां सुधी स्टेबल न थाय त्यां सुधी ए लोननो हप्तो पण भरवानो चालू नथी थतो। आटला बधा जो योजनाओना, आयुष्यमान कार्डना असंख्य योजनाओना लाभ सारा गुजरातमां मारी पासे आंकड़ा छे, त्यां सुधी लघुमती समाजे खूब आनो बहोળી संख्यामां लाभ लीधो छे। त्यारे हुं आ वखते अहीं विनंती करूं छुं के जे આપણે બધા લાભ લઈએ છીએ તો ભારતીય જનતા પાર્ટી તરફ સમાજને મતદાન પણ કરવું જોઈએ। તો સમાજનો એકી સૂર આ વખતે છે કે હવે તો બસ હવે ભાજપ, નાના દીકરાઓ પણ ભારતીય જનતા પાર્ટી આવશે તો જોઈ અને મને ખૂબ ખુશીની લહેર થઈ કે વિકસિત ભારત, જે વિકાસનું ભારત બની રહ્યું છે, આપણા દેશના યશસ્વી વડાપ્રધાન નરેન્દ્રભાઈ મોદી સાહેબનું જે સપનું છે કે આ દેશને પરમ વૈભવના શિખરે પહોંચાડવું છે, એમાં હું એવું ચોક્કસ માનીશ કે આ વખતે લઘુમતી સમાજ પણ खूब बहोળી संख्या में भारतीय जनता पार्टी शासन साथे रहेशे अने कोंग्रेसना जे वचनों आपी अने लघुमती समाजने आटला वर्षोथी जे भोळमायो छे ए बदल भारतीय जनता पार्टी तरफ आ वखते मतदान करी अने कोंग्रेसने लघुमती समाज जाकरो आपशे एवी मने दृढ़ संकल्प अने विश्वास छे। विकासनी ज वात करी छे के भारतीय जनता पार्टीना शासनमां मने याद छे हमणां लगभग आ जिल्लामां हमणां बपोरे बेठकमां हतो तो लगभग 47 जेटला आवासों लघुमती समाजने प्रधानमंत्री आवास योजना मकान मळ्या छे। बधी ज हमणां बॉक्स ड्रेनेज लाइन हमणां त्यां पास थई छे। आ जिल्लानी अंदर खूब मोटा विकासना कार्यो शरू छे। विकासना कामनी वात लईने अने कोंग्रेस आटला वर्ष सुधी वोट बैंक तरीके जे लघुमती समाजनो उपयोग कर्यो छे तेनी सामे विकासनी वात लईने अमे लोको आव्या छे। बधी योजनाओ, चाहे उज्ज्वला योजना हो, चाहे घर से नल हो, चाहे आवास योजना हो, चाहे लघुमती समाजना एज्युकेशननी होय, चाहे हज होय, दरेक योजनानो लाभ, आयुष्यमान कार्ड होय, दरेक योजनानो लाभ बहोળી संख्यामां लघुमती समाज લે છે। એ વાત લઈને લઘુમતી સમાજને સમજાવવા નીકળ્યો છો કે આપણે બધું લઈએ છીએ તો આપણે હવે ભારતીય જનતા પાર્ટીના વિકાસની ગાથામાં જે વંદે ભારતની 300ની સ્પીડે આ વિસ્તારમાં ટ્રેન આવી ગઈ છે, ટ્રેનમાં આપણે બધાએ વિકસિત ભારતની ઓર અંદર બેસી જવું જોઈએ અને ભારતીય જનતા પાર્ટીના જ્યાં કમળ ઊભું હોય, જ્યાં પણ જે ઉમેદવાર હોય એ નહીં જોવાનું, ફક્ત કમળ જોઈને કમળના નિશાન સામેનું તારીખ 26ના રોજ બટન દબાવી અને જંગી બહુમતીથી ભારતીય जनता पार्टी उम्मीदवारों विजय अपावशे एवं મને विश्वास है। देश और दुनिया के खबर के लिए, अपने मुसीबत के समाधान के लिए एक बार लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट आप जरूर करें।